हेलो मित्रों केम छो बधा मजामां तो मजामां ज छो तो नाई धोई थी गया सी सवारनी ना बीटर नहीं वागी जैसे बपोर एक तो ब्लाउज सीवता हाँ लाइट वी गई लाइट वी रहे पछी कई काम थाय नहीं सीववाना तो जी घणा एम तो सीवी अमे बे लाइट वी रहे पछी कई सीवाय नहीं कार्तिक भाई हुई जैसे खुशीबेन जैसे गाम में रमता रमता जो खुशीबेन कवराता है ने ते खुशीबेन ने ठोक्या बे धोल संभाળી दीधी હવે સાના મના બેઠા છે તારે માર ખાવા છે જો આની માર ખાવા લાગે ખાવા ને હે કોને એને મારી તું માર માં આવે લે લે જો બેય ભરો બેન ને મારી દી ભાઈ ને ને હાલ લાગતું બેન ने मारी ने भाई ने नो हाल लगे तो भाई जो पासो वाल करवा जाए हो बेन आरे हाँ बेन ने पटावे सानी राखशे जो हाँ दीदी सानी राख मारी ने दीदी पूछ तो दीदी मारी के तो बे भारो न मार बो पड़े क्या करती दीदी सानी राख दीदी सानी दीदी थोड़ा में देसी जाए भाई एक बार पड़े तो हमारे ले ना लवा ओ याद करे जो कार्तिक भाई खुशी ने याद करे से गाड़ी ले से आगे खुशी जो इला एटी बेसी जाने कर भाई वागी दे बे बार इला वा जो खुशी बेन ठेकड़ा मारवान दे खुशी वागी जा है कार्तिक को तो डिस्को के भाई डिस्को के यार मम्मी दीकरा मार दीकरो मार कानूडो छे मार कानूडो आ मारो दीकरो छे मार कानूडो छे कार्तिक ए कार्तिक तू मार कानूडो छो હું કાર્તિક કાનુડો છે આ મારી ગોપી છે આ મારો હાવી છે આવો મારો દીકરો આવો બે મારા દીકરા છે જો ઇલા વા દીદી માર એલા વા ખુશી બેન રોટલા બનાવે છે આ તો रोटला बना रहा सी मां दीकरी हो दादी फूई बनावो बनाई तने नहीं आवड़तो रोटलो बनावता बनाव के रोटली बनावे रोटली कोनी हाथ को बनावे मम्मा पाटो ना लाठी फूई आटो ने मार बगा काटो ने जगह हटी बनावा ई कोण सगो तूने ओळखती जगह ने ई नहीं देशे कोण जगह એવું કે તું છે અમાર ખુશીબેન વિડિયો બનાવે છે પણ તમે કોઈ છે ને વિડિયો તો બધાય જોવો પણ કોઈ લાઈક નથી કરતું કા બધાય લાઈક કરતા હોય તો કે તો બધાય તું કે નહીં ખુશીબેન કે લાઈક કરજો બધાય તો જો અમારો વિડિયો ગમે તો લાઈક શેર ને કોમેન્ટ કરી દેજો પછી વિડિયો જોજો આ વિડિયો જોજો અમારા બધાય